अब हमार जाके मेंटेनेंस हो गई। अब चले तो ड्यूटी। जी जी हाँ, कहाँ साली जी? खाना खा ली। मुँह तनी ऊपर करी तो ई कैसन बना ली हनी जी? कैसन बना ली? एकदम पागल लेखा लागत नहीं रहुआ। चुप रहा, मन हम पागल लेखा लागत नहीं। तो ऐसे काहे बनैले बनी वेशभूषा जी पागल लेखा एकदम? और जा रहल बनी बिजनेस करे, बिजनेस। ऐसे पागल बन के रहुआ कौन बिजनेस करी ना जी? हमरा आज तक बुझाइबे ना कइल। तहरा सब टाई बेल्ट लगा के जाला, खूब झाड़ बहोर के जाला बार और वो बन तुम्हारे काजर पोत ले बन बन रन लेखा। अबे तू नहीं खोज जानत कि हम कौन बिजनेस करीला? कौन बिजनेस करी ना रहुआ? तार दीदी तारे से नहीं खे बतौले ना तो सही में। अरे साचो के जीरो से मजाक करो। कपड़ा ले आई पोछा मुहावा। ला हम अपन मेंटेनेंस करतानी तो तू पोछे के कहताड़ू। भगवान हो रहुआ से तो हम बड़ी परेशान बनी जी। कौन सरकारी सर्विस रहुआ करे नी कि होय से बनर लेखा मुंह बना के जाए। 4 गो आदमी देखी ना कंपनिया में तो हंसबे करी रहुआ के। जेतना हम रुपया कमाई लेना हां उतना सरकारी नौकरी वाला भी ना कमाला। एक दिन में 10,000 20,000 एक दिन में? एक दिन में केहू एक महीना में कमात होई। कौन ऐसा पैसा छापे वाली मशीन भी है जी? तनी हमको बताई तो। ओहो बिना पूंजी पगहा के बिजनेस 1 रुपया लागेला ना, खाली आवेला। सुनी ना ओ कमा हमरो के बता दी रहुआ। तोहरा लायक नहीं खे, लेकिन अगर तू चलबू न तो 20,000 के बदला 40,000 एक दिन में मिली। और तबे तो चलब। आखिर हम मर्दा हमरा ले पूछे तो हम का जवाब दे? रह दा आदमी कहेला न कि बढ़िया घर का मेहरारू घरे में रहली सो, बहरे ना जाली सो। जब हम कमा के खियावे खातिर बोटले बनी तो तू का करे जाइबो? हमरे के जाय दो। आ देखो अब हमर टाइम हो गई, हमरा के होता लेट। आ हमर जोड़ जोगाड़ कुल लेके आवो। जोड़ जोगाड़? हां कैसन? कैसन? धंधा पानी वाला। कहाँ बा? हो भीतर देखो ना कोना में धइले बानी। ए मुंह बान्हतानी जी। तू अबे आगे आगे देखो तो रह का होता। हम बड़ी सोच में पड़ल बानी कौन रहुआ ऐसा सरकारी सर्विस करतानी जे हतना सज बन के जातानी। फैन सरकारी का नाम ले हलू कहतानी कि सरकारी के नाम मतलब सरकारी में आधा घाटा होला आधा फायदा। आ एकरा में हमारे एकदम 16 आना फायदा बा। जानलू का रखले बानी बोली लेके आई। अरे बोली कहाँ रखले बानी? कोना में बा। एगो होई सोटा, आ एगो होई कटोरा, आ एगो अब वो जब जौन जौन बा फूल उठा के ले लेवा पूछो मत। नो ई तो का हो जी? तो भीख मांगे वाला लगता कि का हो? आई सोटा कोनो के डंडा से मारब का? तो तोहरा का लगता हम डीएम है। आई कटोरल के भीख मांगो? नौकरी लागल 2.5 लाख रुपया महीना। हमारी है बिजनेस समझ लो साली। ये जीजा जी का कहलू हमर बहनी बने से पहले ही बिगाड़ दिहलू। हम कबो ना रहुआ के सोचले रही कि रहुआ कटोरा लेके भीख मांगब। हम तो कतना टोला मोहल्ला में कहत रही चोन्हा के कि हमर जीजा सरकारी नौकरी करे न। हां ई देखो हमर लोग हई हमर मेंटेनेंस के सामान धो दियो आ बढ़िया से घर दुआर देखी हो। तो रहुआ भीख मांगेनी जी? हाँ एकरा में 1 रुपया ना लागेला, खाली मिलेला। देखो दे दो राम दिला दो राम, देने वाला दाता राम, भैया बहनी के बाहो दे दा। ये जीजा खत्मे बानी दिमाग के साफा खत्म बनी। हाँ हम कबो न जानत रही कि बताई रहुआ होइसन आदमी हो के भीख मांगब कटोरा लेके। अबे 4 गो आदमी देख ली तो का कही जी कि फलाना का दम दा कटोरा लेके भीख मांगत रहो। तारा गाँव जाई तब न, तारा गाँव जाइला कहियो भीखो मांगत भूलैलो में अपने एरिया में मांगी लो। अपने एरिया में कहत रही दीदी के कि देख लो मेरी शादी मत कर। बता 4 गो आदमी देखी तो एकदम से बेइज्जती करके रख दे। ए साली जी देखो इहे बिजनेस हवा क के
आ 5 बीघा टोपारा लिखैले बनी। हां ठीक कइले बानी। बुझालू? जाई लेट होते। आ इहे बिजनेसवा क के हाय घर बनैले बनी। आ इहे बिजनेसवा क के अरे तारा बहिनी के अपना घर में ले आई बनी तना दे जंगर सुगर बा हो काम धंधा करला मेहनत के पैसा न अच्छा रहेला आ हई कुल कमाइल एक तो एक तरफ से आवेला एक तरफ से चल जाला चाही ना ले आई देखा तरु की एगो मेहरारू के साथे एगो सालियो फिर में आ गइली हमरा ऐसा नहीं लागत कि तू हूं मत जे जाए बा माई से कह कि माई तोर बड़का दामाद भीख मांगता ना फिर हम रोडपति हो जाई तब तार बाबू हमरा के कमा के खियाई है ना हां तू कमा के खियाई हम काहे के कमा खियाई हमार बात हमरे तक रहे दो ठीक ना अब तारे के बता देनी तो एकर मतलब ही ना हो कि हमारे तू इज्जत के धजिया उड़ा दो ऐसे में भी छोट मोट भीख मांगाना बहुत बड़ा भीख मांगा है गांव घर में तारा बाबू के खोड़े खड़ी खरीद ले पैसा ले समझ गेलू अरे हटा ना साई तो खा तार लेखा बहुते ओइले गोइले बाबू के चलले बड़ खरीदे अच्छा ठीक बा साली सांझ के देखियो नोट गिनत गिनत एकदम परेशान हो जेबू रबर चढ़ावा हमरा नहीं गिने के हमरा मेहरा रुक गिनई है मेहरारू के हां तो तू दादा मेहरारू न हो देखा तनी दिन भर में 150 मिल जाए उहे ढेर बाटे ठीक बा ना जवान तू हाथ दिखाओ त ना कि पूरा एकदम से छिटिए के आ जाए हम एक बार देखिए ले तनी हम चल ठीक बा हमरा कल देर होता जाए कि तू घर दुआर बढ़िया से देखियो हम चलत तनी बताओ ये भगवान होइसे जीजा करी हां हमरा कबो ना मालूम रहे कोई हमर बहिनियो ना बतैले रहे कहे ना कि तोर जीजा सरकारी नौकरियो फेल बा उनका सामने उतना पैसा कमा कमा के लेके आवे ना हमके का मालूम रहे कि डाका डाले ना घर में एबरा देखी ले तनी कितना कमा के लेके आवत ना का जाने गोइठावा सुखाइल बाकी नहीं के सुखाइल बुझाते नहीं के सुखा तो गोइल बटे घर में रख देतनी काहे नहीं क्वेश्चन तो बदरी लेखा भइल बा का जाने बारिश और से आ जाई तो इहो भीगिए जाइ हां अगर हम जानले रहती ना आखिर बहिन हमारा होइसन आदमी से प्यार कइले बिया शादी बियाह कर जातिया ओही दिन ने हम शादी काट देले रहती करही ना देले रहती लेकिन का करी कोई के दिमाग पर नइखे ना लिखल हो कि केकर मन में का चलत आवे कुछ लेके अइबो ना कनी के में उठा के लेके जाई हमरा बुझाते नइखे पहले हमरा मालूम चलल इतना कि कटोरा लेके भीख मांगे ना तो हम खुदे ना आइल रहती आज के बस अपना गाँव में चल जाइब ना बोलाउते रह जाई हमार बहिन कुछ कार पर पड़ी तो कान पकड़ के जाई बेदादा हमरा बस के बात नहीं के बेइज्जती नहीं के करवावे के हमरा लेके चली रख दई ना तीन तो ये खदन खिस जाई यहाँ बहिनिया नहीं के तो घर दुआर हमर बढ़िया से देखत नहीं के अरे दादा साली जी आओ ना कहो साली का होता हो आखिया भड़क का गइल बा तो हम लोग के लौकत नहीं खे यो अखिए भड़कावे के फेर में लागल बड़ी लागत अखिए ले जइयो ले जइहन पक्का ला अखिया लेके जइहन तो कौन चीज ले ताकल जइहन करा के का जीजा नहीं खा कहीं गइल बा ना तो हमनी के तारा जीजा से कौन काम बा हमनी के तो जात नहीं है तो भेटा गइलू हमनी के तो तोहरे से काम बा उठवा देतो नहीं तार वो राय तो छोड़ दा हम हाथ गोड़ भगवान देले बना तनी मनी हेल्प क देतन तो का दिक्कत हो जाए हम दूसरा के हाथ गोड़ से ना चली ना अपने हाथ गोड़ ले चली ना अरे दादा अपने गोड़ से चली ह हई तनी उठवा लो हमरो ले अरे काम का बाबू बतावा ना पहले तक हेल्प कर दे तनी जा तारा घर में माई बहन नहीं खेला हेल्प करे ई बताओ कि तारा हमारा से कौन काम बा बेशरम बेहाया बेलज कहीं का तरह बुझात नहीं खे आए अतन त हम मर्दो ना छू के कहत होई कि बतावा हमारा से का काम बा तू कहबो ये तो गांव घर के साली लोग बु तो तनी मनी मजाक ना करी जा का ना हमरा के मजाक बिल्कुल पसंद ना है मजाक ना पसंद हो सीरियस हो जा हमनी से पट जा दोनों जनी से अरे दोगला मुंह छौसा कहीं का मुंह देखला है अपन आए जा चुल्लू पर पानी में डूब के मर जा ला शर्म नहीं खे कि गांव के बेटी बहन के से कैसे बतियावल जाला गांव के बेटी बहन थोड़े हऊ गांव के साली हऊ माजा लेवल जी हमनी के का करी जा बताओ तोहारा बहिनिया के कोई साली समझ के मजा लेते तो हमनी के गाड़ी देती अरे हमारिए पर लाजे नहीं खेलागत तहन का सुन ना ढेर बोलबू तो ध के रगड़ देब जा दू आदमी बानी जा कुछ करबू ना अकेले ठीक न ए ये मत सोच आके हम लड़की जात है ना तो हम लोग कुछ करबा जा हम ना बोलब ए खाली बाज के तो देखा हमरा के बाज ना उठा के खड़े पटक देनी छिटा गेल तो कहे कि काट रहे तारा के कमजोर के बुझाता हम तो देखते बानी कि हाठा काठा बाड़ू का चिरकुटवा भिक मांगा के साली हो तो खाजी बुका
खा जाए चबा जाए तारा के चबा तो नहीं जेबू खा। ई चला मुर्गा के हड्डी बुझती है का हमरा के मर्दे चबा जी हम आय कहत चबा जाए ई हमनी के अभी जानते नहीं है कि हमनी के हई जाए अरे का करबा बोला ना हो तू जेकर साली हो ना इतना बड़का भीख मांगा हो गइल बा गांव घर में हमरिए के बनावल थे ना हमनिए के देन हो कि ओकरा के भीख मांगा बनैले बन जा अभी का बुझतरू रे नती का बेटा तो तोहनी को कटोरा काहे नहीं खसल लेके भीख मांगत रे हां तोहनी के ला शरम लागत हवे कि भीख मांगा अरे ओहे तनी बढ़िया काम धंधा पकड़ा देले रहत त कितना बढ़िया लागित तो खूब बढ़िया काम कइला त कटोरा एगो थमा देला हो उनका गलती के कोई बन जा के चला के भीख मांगा बना देने जा हाथ ना रुपया छापत आई रोज 20,000 10,000 30,000 बताओ हई कितना बढ़िया काम अरे बाप रे कितना बढ़िया बा अरे भाग रे खा ससुरा तो हम लोग के बुझतो नहीं खजा नाती का बेटा चढ़ाइला जा तना चढ़ाइला जा उनके पुलई पर कि भिख मंगा बना दिया ना सब बेटा जे बजा तो तुम लोग खाइए चबा घलब आ उ त भिखारी बन के दू कट्ठा लिखवा ले ना तुम लोग का कबार लिहला जा बेशरम बिहाया बेलच कहीं का तन कोई नहीं के लाज शरम नहीं खे हो ए गांव के कुल बेटा एकदम चुहकड़े बानस आ जेबे त तुम लोग गोड़ छटका देब हमके बुझतो नहीं खजा हरी सड़िया करिया ले ले आई हो बोलो मुआ नजरिया ना लागे ए साली पारो रानी हो केने बाड़ू आई साला जल्दी जल्दी में तो हमर सोटवे भुला गइल 4 गो रुपया दिन भर में ये का मिलला ई तो देखौटी हो असली बाहे में दे तो गिनी हैं पैसा दी गिनी पैसा बा उ का है ना कि नोट नहीं खे कि गिने के मिली है बेरा नोट के नंबर में बदल दिले बानी सच बताई ना तो वो एकदम पागल लेखा भीख मांगत मांगत वो सच्चो का दिमाग नहीं खे काम करत पागल हो गइल बानी देखो हम पागल हई ना तू मर्द हमरा के मजाक समझले बारू का हैं हमरा के संतोष पागल समझले बारू तू रुक देखो हे जाओ पच्चीस हजार देखो अजी जी साचो का जी हाँ हम रहते और मोबाइल चेक कर में तो 1,000 रुपया भी रहुए मानो 25,000 हाँ जान तोड़ू ओनी ले जाके दुकानी पर डालवा दिहिला गौवा में जाने लस कि ढेर पैसा कमाला तो मार के छीन न लिहस ये कहता नहीं इकमा हमू करी काजी ऐसे कैसे लेके हम ना चल हम बुरुबक थोड़े हई ये तो सही बात कहनी हो कि उतना सरकारी नौकरी में पैसा नहीं खे जितना में पैसा बस सरकारी नौकरी फेल रहुआ कोई ले हेलवाना और ही ना था तब कारण ये में हमर से बियाह करके तैयार हो जी हो चाली नहीं बियाह करे के तना तैयार हो खा बियाह भ गेल बावे तो अब तो तार बियाह न हो गइल बा आ ना भई रही तब है धर हमार बिजनेस के एकदम तो सुनी ना ये बिजनेस बढ़िया से धर बढ़िया से ये बिजनेस सब हमारी मारता के तनी समझा देब तो हैं? का कर माने हमारे पेट पर लात मरवे बू अब बहुत सारा के सगे सगे लेके घूम तो हम दिन भर में 25,000 कमाते हैं तो 12,000 कमाए तो का हो गइल अपने आदमी के हेल्प ना कर सके ना रहुआ कबे ले तो तू भागत रहलू हो और तो हम जानत रही ना कि 10 20 50 मिल जाला हम का जानत रही कि 25,000 कमा लेब रहुआ हाय पकड़ा अब विश्वास हो गइल विश्वास हो गइल। बोला ए बेरा का खाइबू मुर्गा की मुर्गी ओ सॉरी एक भाई मछली रहुआ दिमाग आसमान में उड़ता है आजकल पैसा देख के ना हाँ। आज अपना मन से जौन लिया के खिया देब हम खा ले हाँ ठीक बा चलो हम लेके आवत तनी ठीक बा ठीक बा